मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीवरा रे डोल। मन मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीवरा रे डोल। तोरे पीरित के धुन मा रे संगवारी, मन मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीवरा रे डोल। मन मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीवरा रे डोल। तोर पीरित के धुन मा रे संगवारी, मन मोरे गावे, दिल मोरे नाचे, फूल मारे जीवरा रे डोल। ले चालू होगे परबुधनीन बहू। हेलो। गोरेलाल भांचा। बता मामी। तोहर ममा ल देखे हस का? देखे हंव। देखत हस, सुबह के निकले हे, अउ अतक बेरा होगे, अउ अभी ले पता नहीं हे तोहर ममा के। गांव के मुखिया हे, गांव के प्रथम नागरिक हे, गांव के काम ला नहीं देखही वो, घर के काम ला ते करे कर। त ते ह बता भांचा, घर के काम ला देखों कि खेत खार के काम ला देखों? वाह, त मैं तुंहरे लफड़ा म नहीं रहंव, सरपंच आही त मैं भेज दूं भैया, चल ठीक हे। ठीक हे, भेज दो जल्दी। हो। अतका सुंदर माइक सेट तो करे। हेलो। कोई माइक में आवाज नहीं है। ओकर डिब्बू ला ठीक करो। ए लक्ष्मी। काय जी? अरे, ते घरेच में हस, हाँ? घरेच में हावस? हाँ। अरे, राजा ला बैंक भेजे रहेंव पैसा बर, अभी तक नहीं आए हे वो। नहीं आए हे जी, वही वाला तो मैं पूछने वाला रहेंव आप मन ला। अरे। कि सुबह से गे हे, अभी तक से पता नहीं हे। अरे, महूँ ला कुछ काम हे वो, काबर गांव में कतको प्रकार के काम होए हे, ते मन ला पैसा वितरण नहीं करहूँ त का बोलही आदमी मन? वो तो बात भी सही हे जी। तो ले का होइस जी, अब राजा आवत होही ने। अब मन ला तो पता हे कि बैंक ह कतना भीड़ रथे। जानत हंव, लेकिन महूँ ला टेंशन हे भाई, 5-5 लाख पैसा हे। अरे कोई करा कुछ घटना होगे त मैं बड़ा मुसीबत में पड़ जाहूँ। त होथे जी, अब ते ह रात अउ दिन मोर लइका मन ला चिल्लात रबे त थोड़ी होही का? अरे अब आवत होही जइसे तो। एक काम करते हैं, मोर बर खाना वाना होही तो दे दे, तब तक राजा घलो आत होही। ठीक हे। ले चल फिर। दिल दीवाना ढूंढता है एक हँसी लड़की है। दिल दीवाना ढूंढता है एक हँसी लड़की, ओ दिल दीवाना ढूंढता है एक हँसी लड़की। कौन है वो, कौन है वो, जानता ही नहीं। दिल दीवाना ढूंढता है एक हँसी लड़की, ओ दिल दीवाना ढूंढता है एक हँसी लड़की, ओ दिल दीवाना ढूंढता है एक हँसी लड़की। दीवाना ढूंढता है एक हँसी लड़की, ओ दिल दीवाना ढूंढता है एक हँसी लड़की। हे, हे। अरे यार, मोर बाबूजी जो काम सौंपे रिहिस, वो पूरा कंप्लीट होगे। अब मोला चलना चाहिए, काबर कि मोर बाबूजी हे ना, मोर इंतजार करत होही, तो घर तरफ चलना चाहिए। नाम है मेरा अजगर, मैं चबाता नहीं, सीधा निगल जाता हूँ। और इस इलाके का नामी डॉन हूँ। और सुना हूँ कि इस एरिया के सरपंच का लड़का बैंक से पैसा निकाल के ला रहा है और इसी रास्ते में आएगा, उसे इसी रास्ते में लूटना है मुझे। चल, यहीं इंतजार करता हूँ उसका। अरे यार, शाम होने को है, थोड़ा जल्दी चलना चाहिए। काबर कि मोर घर जो है ना, पूरा डोंगरी पहाड़ से घिरे हुए है। ए! दिखाई नहीं देगा तोला? तुझे दिखाई नहीं दे रहा है? अजगर हूँ, अजगर। अरे अजगर होगा, कुछ भी हो, समझे? आंख में चश्मा लगा के अंधा हो गया है तू? नादान बालक, हरामजादे कुत्ते। ए, अरे अजगर होगा तू, अपने इलाके का दादा होगा, समझे? मैं भी इस गांव के सरपंच का लड़का राजा ठाकुर हूँ, राजा ठाकुर। ओ, आई सी। तू भी है राजा ठाकुर, सरपंच का लड़का। तेरे हाथ में जो बैग है, मुझे दे दे। बैग बोल दे। अरे तैं कुछ भी कर ले, लेकिन ये बैग तो कभी दे नहीं सकूं, समझे? सीधी सीधी दे रहे हैं या कुछ करूं? अरे तैं कुछ भी कर ले, लेकिन ये बैग कदापि नहीं दे सकूं मैं। तू ऐसा नहीं देगा, ऐसा नहीं मानेंगे ना? नहीं दे सकूं मैं। ओह, मतलब राजा से पंगा लेना चाहथस? आज दिखाता हूँ राजा के पास कितना ताकत है। अरे जितना बल है ना, लगा ले बेटा। तू तो छोटा मोटा बुच्चा है, मेरे से क्या लड़ेगा? अच्छा, आज देखता हूँ ठाकुर। अरे तुम्हारे अंदर कितना दम है ना, कितना ताकत। चल। देखेगा मेरे बाजू का दम। चल, चल, चला। ए अजय भैया, अजय भैया, ए अजय भैया, ए अजय भैया, अरे वो बैग ला दे दे अजय भैया, वो में मोर बाबूजी जमा के कमाई के पैसा है, आज वो पैसा ला पंचायत में वितरण करने वाला रहिस हे। आज पूरा आम जनता के सामने मोर बाबूजी के बेइज्जती हो जाही। हे भगवान, मैं कैसे जाके बताऊं कि वो पैसा चोरी हो गया करके। फिर भी मोला घर में जाके बोलना पड़ही ना, और जो घटना होय ओला बताना पड़ही। जाता हूँ और आवाज लगाता हूँ, माँ, बाबूजी, माँ। राजा के बाबूजी। का हो? लगथे राजा आ गिस हे। अरे देख ना, वो देख, आ गिस होही। अरे महूँ ल जाना हे पंचायत कोती। राजा, तैं आ गे? तोर बाबूजी कब से इंतजार करत हे बेटा, पैसा ला दे, ताकि तोर बाबूजी पंचायत में जमा करही। ला बेटा। माँ, मोला माफ कर दे माँ, मोला माफ कर दे माँ, माफ कर दे। अरे, कइसे का गलती कर दे, जेमे तैं माफी मांगत हस, रोवत हस? माँ, जेन पैसा बर बाबूजी बैंक भेजे रहिस ना माँ। हाँ बेटा, ला वो पैसा ला। माँ, वो पैसा चोरी हो गया माँ। अरे, ये मजाक के टाइम नहीं होय। अउ अपन माँ बाबू से मजाक करबे? माँ, मैं मजाक नहीं करत हँव माँ। माँ, मैं तोर कसम खात हँव, पैसा वाकई में चोरी। अरे, ओ पैसा ह चोरी हो गे? ओ पैसा चोरी नहीं होइस हे। ओ पैसा ला तो तैं अय्यासी में उड़ाए हस। नहीं, माँ। अउ यहाँ आके बोलत हस कि पैसा चोरी हो गे। अरे, मैं कैसे मान लूँ कि पैसा चोरी हो गे? माँ, तोला कैसे यकीन दिलावँव माँ कि पैसा वाकई में चोरी हो गे? अब तैं मोर से जबान लड़ाबे? अरे ए हरामजादा, अब ए घर में रहे के तोर कोई जरूरत नहीं हे। चोर धोखेदार, अरे तोला छोटे से बड़े करे के ये दिन देखे बर। माँ, थोड़ा से पैसा के लिए मोला घर से बाहर निकालत हस माँ तैं। अपन औलाद ला माँ। मोर औलाद तैं हा? अरे तैं मोर औलाद नहीं हस, तैं तो एक सातन हस। अरे का बोलत हस माँ तैं? हाँ, मैं सच बोलत हँव, तैं एक सौतेला हस। नहीं माँ। माँ, ये हो नहीं सके माँ, ये हो नहीं सके। अगर ते मोर बेटा होते ना, तो आज ये दिन नहीं देखते। काबर के ते सोटे ला ओकर बन के ऐसे देखाय। तो चोर धोखेदार गद्दार रही। ओ घर में रहे के कोई जरूरत नहीं है। निकल यहाँ। जिनके सर पे ममता की दुआएं हैं, किस्मत वाले वो हैं जिनकी माएँ हैं। किस्मत होती है पर जान नहीं होती, उनसे पूछो जिनकी माँ नहीं होती। आज माँ, अरे थोड़ा से पैसा के लिए मोला सौतेला बना देता है, सौतेला। अरे जूता ला भी उतार। हाँ माँ, मैं उतार देता हूँ माँ। तोला थोरको दया माँ बाप के धन अउ दौलत में ऐश आराम करते हे, राजा बन घूमत रहे। अरे एक एक रुपया मेहनत करबे, त एक एक रुपया के कीमत ल तो पता चलही तोला कि एक एक रुपया के कीमत का होथे। हाय वो निर्दयिया माँ। आज अपन औलाद से बड़े पैसा हो गया माँ के लिए, पैसा। हे भगवान। अब बार बार बोलना पड़ही एक एक चीज बा। पैंट उतार बोल के, ए पैंट भी उतार। उतार। हाँ, माँ, मैं उतारा तो, माँ, पैंट उतारा तो। कैसे खून के आंसू रोवाए ओ, हाय वो निर्दयिया माँ। ले बेटा, अब मोर नजर से दूर हो जा। बाबूजी, देख ना माँ मोर का हालत बना दिस बाबूजी। अउ यहाँ तो देख हाथ में लोटा पकड़ा दे। अरे निर्दयिया, अरे एला माँ के प्यार कमी मत होही कहिके तो मैं छोटकी लाने हूँ। आज मोर बेटा ला ऐसे हालत में कर देते। पूछो अपन बेटा का करे हे आज? जो 5 लाख रुपया निकाले बर बोले रहेंव, ओ पैसा ला एक गद्दार धोखेदार ए ऐसे उड़ाइस हे। ए गली में जब चलहूँ, तो आप मन की इज्जत रही? बाबूजी, मैं जाहूँ बाबूजी, घर ला छोड़ के चले जाहूँ। अरे ते, नहीं बेटा, ते मत जा। तैं अपन ख्याल रखबे बाबूजी। बेटा, नहीं, मैं तोला जान नहीं दंव बेटा। ठीक है जी, आप मन बोलत हो ना कि ए घर से राजा नहीं जाए, तो ए घर से मैं चले जात हूँ। माँ, तैं मोर बाबूजी छोड़ के मत जा माँ। काबर कि पहली मोर माँ छोड़ के चले गे, अब तैं छोड़ के चले जाबे ना, तो मोर बाबूजी तो अकेला पड़ जाही ना माँ, अकेला। अरे तो ठीक है, तैं यही चाहत हस ना कि माँ और बाबूजी एक साथ रहे, तो ए घर से चले जा। अरे चल। बाबूजी। बाप मजबूर है, बाबूजी। ना बेटा का कसूर है। तुम्हारा कदम भी मत रख। कैसा है विधाता तेरा ये दस्तूर है। ए घर में तोर परछाई भी नहीं बनना चाहिए। हाय वो निर्दयिया माँ। हे भगवान, मोर ये दुनिया में, ये संसार में कोई नहीं है। आज मोर घर मोर ऊपर विश्वास नहीं करे, यकीन नहीं करत मोर ऊपर, मोला घर से बाहर निकाल दिस। चलो जी अपन अंदर। अउ जे तरफ जाहूँ, ओ तरफ मोर माँ बाबूजी के पहचान है। मोर बाबूजी के बेइज्जती हो जाही कि सरपंच के लड़का अइसे। हे भगवान। ओ हो हो। निर्दयिया। ये गाँव के दाई इज्जत न करे माता के। मैं तुम्हर आसन में आए हँव, तुम्हर आश्रित में आए हँव। ए दाई हो, मोला अपन लइका समझ के मोर ऊपर दया करो, कृपा करो, मोला सहयोग प्रदान करो दाई हो। आज से तुही मन मोर दाई, तुही मन ददा। ए बेटा, ए ले 50 रुपया अउ ले जा, कोई जगह खा लेबे, काबर तोर पिताजी तोला गांव ले निकाले हे ना, एला करमतरा में कोई जगह नहीं दे सके। ते गाड़ी टिकट कटा ले अउ रायपुर चले जा अउ राजधानी में कुछ काम करके ना बढ़िया से जी ले, पढ़े लिखे हे। धन्यवाद काका। तुही मन दाई ददा, तुही मन दाई ददा, तुही मन भगवान वो। एक एक पैसा दे दव दाई, मांगत हंव दान वो। एक एक पैसा दे दव माता, मांगत हंव दान वो। तुही मन दाई ददा, तुही मन सियान वो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला दान वो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला दान। ए दाई हो, अरे माँ मिले तो मोर माँ जैसे माँ मिले, सौतेली माँ मत मिले। हे भगवान, एमे मोर का गलती हे कि मैं सौतेला बेटा जनम लेंव? मैं का अपराध करे रहेंव, जेन मोला अतका बड़ सजा दे? आज मोर माँ बाप मोर साथ में नहीं हे। आज मोर दाई होतिस त घर ले नहीं निकल लेतेंव। हो, आज मोर दाई होतिस त घर ले नहीं निकल लेतेंव। बिन कपड़ा के दाई का मैं अइसे चल लेतेंव। मरत हंव पियास दाई वो, मरत हंव पियास दाई, मरत हंव पियास दाई, हवंव लागन उपास वो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला दान वो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला दान वो। तुही मन दाई ददा, तुही मन दाई ददा, तुही मन सियान वो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला दान वो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला। मैं गाँव के जम्मो सियान माता मन से प्रार्थना करत हंव कि अपन लइका मन ला अच्छा पढ़ाओ लिखाओ, अच्छा ज्ञानवान अउ ओकर भविष्य ला उज्जवल करो। काबर कि कल आके वो अच्छा से अच्छा कोई पद में चले जाही, तो अपन साथ साथ अपन माँ बाप के नाम ला रोशन करही अउ साथ ही साथ का करनी का करम करे रहेंव, का करनी का करम करे हंव, आज महतारी नइये रोड म परे हंव, कइसे मोर करम के लेखनी वो, कइसे मैं करम के लेखनी लिखे भगवान वो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला दान वो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला दान वो। तुही मन दाई ददा वो, तुही मन दाई ददा, तुही भगवान वो। ए दाई हो, मोर से अगर गलती होइस होही, तो अपन छोटे से बच्चा समझ के मोला माफ कर दो, लेकिन अपन लइका ला ना कम से कम एक बार मौका दो अपन गलती ला सुधारे के। बस यही आशा और उम्मीद के साथ तुम्हर बीच से मैं जावत हंव दाई हो, क्षमा, गलती के लिए मोला क्षमा कर दो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला दान वो। एक एक पैसा मांगत हंव दाई, दे दव मोला दान वो। ए लक्ष्मी। काय जी? अरे, तें तो जानत हस वो परसों के कांड ला। अरे, वो 5-5 लाख पैसा चोरी होना नानमुन बात नहीं होय वो। अरे, ओतना पैसा ला मैं कहाँ से भरों? त आप मन काबर चिंता करत हो जी? अरे, चिंता कैसे नहीं करहूँ मैं, हाँ? कथे ना, पति पत्नी सुख और दुख में साथ नहीं दे, वो कौन से के पति पत्नी है? आप मन एक काम करहू, जतना मोर बैंक में पैसा है ना, ओला लाके आप मन पंचायत में जमा कर सकते हो। ठीक है लक्ष्मी, जतना तोर खाता में पैसा है ना, वो सब ला निकाल के देहूँ, कम से कम आधा थोड़ा तो एडजस्ट होही। ठीक है जी। लेकिन एक बात है लक्ष्मी। का बात है? अरे, मोर किशन बेटा आवत हे। किशन आवत हे? हाँ। तो चल ना जी, ले जाबो। अरे, मैं एती ग्राम सभा रखे हों कि किशन ला ले जाओं? तो फिर एक काम करथन। कैसे? जेसीबी ह बखरी डहान हवे, ओला भेज देथन। अच्छा, बखरी डहान हे? हाँ। वो टुरा ल बलाथन, वही ले बर भेजबो। हाँ, ले जाओ, ले, चिल्लाओ ठीक है, जल्दी। चल, मैं बलात हूँ। हे! हे! हाय, ए बबा, देखत हस, मैं खेत डहा ले बने बासी खाहूँ रे कहिके दौड़त आत हों, अउ ये हाय, मैं चड़प ले कपार ला दे दे हे। अउ कपार ला दे के डोकरी डोकरा घर में काय करत हे रे? बबा, ए दादा! ओए! कपाट खोल। कपाट खुला हे, नहीं खुसरते रे। या, दादा। कैसे? ते जियत हस? मर जाओं रे। दादा। कैसे? ते मोर बर बासी काबर नहीं आन दे? बासी? अरे तोर माँ हा टिफिन में जोर दे हे बासी, तेला धर के नहीं जाते खेत डहा। हाँ, मैं तोर घर में नौकर लगे हों। वाह, तो कैसे घर के खेत खार ला काम नहीं करहूँ रे? घर के खेत खार ला मैं मर मर के कमात हों, अउ तुमन घर में ऐश करत हो ना। ओहो। अउ दई कहाँ हे, बला तोला। अरे घरे में तो हावे जी। मैं तोर घर नहीं जाऊँ, जा। वाह, का बनी आज? मैं तोर घर के चौखट नहीं खोलों। गारी, तोर माँ गारी दिस का? गारी के बात नहीं होय गा। कैसे तो? मैं कसम खा तोर घर के चौखट नहीं खोलों। वाह, तो कैसे करबे, बखरी डहर हेरबे रे? मैं डहाक के जाहूँ। ओहो, ले। चौखट नहीं खोलों, डहाक के जाहूँ। मैं बाप के बेटा हूँ। बला, हमर दाई ला बला। ए लक्ष्मी। बला। हाँ जी। ए टुरा ल देख तो कैसे करत हे एकरा। आ गया जी। प्रणाम माते, हे माँ जगत जननी जगदम्बा, आपका महिमा अपरंपार है दाई। शरम नहीं लागे मटमट। अरे खाबे तू। नहीं लगा मटमटी कथे रे। मैं कतक सुंदर कहात रे, मोर बछरू बेटा आत हे रे, का तो मोर मटमटी कहात हे। हाँ, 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 मैं बछरू हूँ, बछरू। आ, ये कौन है? आ, ते का हस? मोला बछरू कहात हस? हाँ। तो ते का हस, गाय? चल! अपन के दई ला गाय कथे रे। आ, ये का है, साँड़? ए! पर साँड़ असन दिखथो रे। त मोला बछरू कही गा? ओहो। नहीं बेटा, अपन के बेटा ला मया दुलार से कथे रे, मोर धोनो, मोर सुना, मोर सुंदरू, मोर मुंदरू, मोर हगरू, मोर मुतरू। चल! हगरू मुतरू नहीं कहबे। त नानुन में चड्डी में हाग देत रहे, मुत देत रहे, त बेटा त कहत रहे रे। त अभी बड़े हो गए ने, वो लाज लागथे, वैसे नहीं कहबे। ले बेटा, नहीं कहा रे। नहीं कहबे हैं? हाँ, नहीं कहा रे, मोर सोन्ना बेटा रे। नहीं कहबे दई हैं? नहीं कहा बेटा। अब मोला काबर बलाए हे दई? ये हमारा गुड्डू भैया है तो का? हैं? हाँ। दादा। का हो गे रे, बीच द्वार में नाचत हस? मुबारक हो। अरे, का बात के? ते बाप बनने वाला। ए! टुरा, ई उमर में मोला लोग लइका दिही रे, बाप बनने वाला हस कथस त? तो ते तो गुड्डू अवइया हे कथा वो। ओला नहीं कहात हों रे, तोर बड़े भैया किशन ला कहात हों। ओहो, काय कथे गा? अरे, काय कथे नहीं, तोर बड़े भैया किशन आथे जी। ओहो, किशन भैया आथे? हाँ, किशन। उसने नहीं कथे रे बेटा, चरण। तहूँ का मोर लइका ला मार दे। अरे टुरा खाली बाप के नाम ला नहीं धरे रे। गब ले बाप के नाम ला धर दे। बाप के नाम नहीं धरे रे पगला। हाँ? बाप के नाम नहीं धरे जी, बाप के सम्मान करथे। बाप के समान धरथे। ए! हाँ, करो टुरा के रे, समान धरथे नहीं रे, सम्मान करथे, इज्जत करथे बेटा। अच्छा, बाप की इज्जत करथे। हाँ। हाँ, आज के बाद करहूँ है। का करबे रे? इज्जत। चल, चल, डर्रा गे रहेंव मैं, हाँ। हाँ, मैं भैया ले जाहूँ। जा बेटा, जल्दी जा। हाँ, हाँ, हाँ। झोला एक ठा देना। का बा? भैया ला भर के आनहूँ। अरे वो भरे के रे, भर के लानबे। सुन ना बेटा। हाँ दाई। सीधा जाबे अउ सीधा आबे, रोड़े रोड़े रे बेटा, अंते तंते नहीं जाबे। मैं हा ना, लोले लोल जहूँ। चल। लोले लोल, लोले लोल नहीं कहे बेटा, रोड़े रोड़ कथे रे। हाँ, तो मैं र ल ल कथों। त कते स्कूल में पढ़े हस रे? आय? कते स्कूल में पढ़े हस? आड़ी बाड़ी में। चल। अरे आड़ी बाड़ी। आड़ी बाड़ी नहीं कहे बेटा, आंगनबाड़ी कथे रे। हाँ, ओ दीदी ह अंडा देथे। देखत हस जी? वो तो कोन अंडा देथे रे? दीदी ह अंडा। अरे, दीदी अंडा नहीं दे, पागल, मारही मैडम, देखत रह। हाँ? वो ह जी शासन के नियम है कि आंगनबाड़ी में अंडा देना है। ओहो। त दीदी ह बांटथे कह दे। हाँ, दीदी ह बांटथे। ओहो, मैं देत हूँ का? ले जा बेटा। जात हूँ, हैं? जा, जा, जा जा। बेटा, जा रे। हाँ, हाँ। ले टाटा बेटा। टाटा। आक थू।